कहे, सुन, तोर पास में कोई युद्ध करने वाला नहीं है मेरे समान। तब प्रभु नारी विरह बलहीना। अरे, जेन ला तैं अपन मालिक समझथस ना, जेन ला तैं अपन मालिक समझथस, वो तो नारी के विरह में का हे, बल के, ताकत के हीन हो गे। रावण का हे, जेन ला तैं अपन मालिक समझथस, वो अपन नारी के पीरा में ओकर जो ताकत रहिसे, वो हीन हो गे, कमजोर हो गे। अउ अनुज तासु, ओकर छोटे भाई हे, अनुज तासु दुख दुखी मलीना। अरे, वो अपन भाई के दुख ल देख के वो मलीन हे, ओकरो पास ताकत नहीं हे। एक प्रकार के रावण जो हे, अंगद के पास कहे, तुम सुग्रीव कुल दूम दऊ, अनुज हमारे धीर अति सोऊ। अरे, तैं जौन हे, सुग्रीव जौन हे, एमन काय मालूम? जेन प्रकार नदिया बहे, नदिया के तीर म का होथे? पेड़ होथे, झाड़। नदिया के किनारे में झाड़ होथे, अउ बारिश होही, पूरा आई, तो मट्टी जहां धोआ जाथे, तो झाड़ में पेड़ जेन का होथे, नदी किनारे के गिर जाथे, बोहा जाथे, उही प्रकार तुमन। रावण कहे, तुम सुग्रीव कुल तुम्र दोऊ, तुमन नदी के किनारे के पेड़, पूरा ऐ माटी धोई, तहां साथे साथ बोहइया। उही प्रकार तुम दोनों, ए प्रकार की रावण जो हे अंगद ला कहे, अनुज हमार धीर अति सोऊ। अरे मोर अनुज, मोर भाई विभीषण गे हे नहीं, अरे वो तो लड़ाई जानबे नहीं करे। मोर भाई के बात बोलत हंव, वो तो लड़ाई के बारे में जानबे नहीं करे। ए प्रकार रावण जो हे अंगद के पास कहे, जामवंत मंत्री अति बूढ़ा, सो किमि होई अब समरहि रूढ़ा। अउ बतावत हे सुन, जामवंत, जेन मंत्री कहावत हे ना, वो तो अति बुढ़वा हो गे जी। जामवंत जब हे, तेन बुढ़वा हो गे। अरे, ओला तो समर में जो हे, मैदान में जो हे, ओला युद्ध कर, लड़ाई करके ही, तो बुढ़वा तो समर में जाके लड़ाई कर सकही? आज रावण जो हे, भगवान की जो दल जो हे, सेना जो हे, ये मन ला का बतावत चले जाथे, कमजोर। ऐसे रावण जो हे, अपन आप के ताकत ला जो हे ज्यादा, अउ भगवान के दल में जो सेना हे, वो सेना ला कहाँ किसी वृक्ष नदी किनारे के बता रहे हैं, समर भूमि में छोड़कर भागने वाले बता रहे हैं, बुढ़वा बता रहे हैं, इनके पास कोई समर्थ नहीं। इस प्रकार जो है आज रावण अपनी ताकत को श्रेष्ठ समझ रहा है और राम की जो दल जो है उनको एकदम कमजोर समझ रहे हैं। इस प्रकार अंगद के समीप जो है रावण बोल रहे हैं, उसके बाद फिर नीचे संगीत के माध्यम। लखन सिया राम चंद्र की जय, उमापति महादेव की जय। प्रभु के सिवा कहीं दिल ना लगा, प्रभु प्रभु के सिवा प्रभु के सिवा। प्रभु के सिवा, प्रभु के सिवा। प्रभु के सिवा, प्रभु के सिवा। प्रेम से बोल लखन सिया रामचंद्र की जय हो। शिल्पी कर्म जानहि नल नीला, है कपि एक महाबल शीला। रावण जो है अंगद महाराज से कहे कि ऐ अंगद, तोर दल में ऐसा कोई वीर नहीं है जेन मोर मुकाबला कर। शिल्पी कर्म जानहि नल नीला। अरे नल नील नाम की जो बानर जो है, वो केवल शिल्पी काम जानते हैं। क्या शिल्पी काम? मिस्त्री। जोड़ाई काम जानते हो, बाकी ये लड़ाई उड़ाई के बारे में मोला पता ही नहीं। रावण कहे अंगद ल जो हे बतावत चले, तोर वहां दल जो हे, दल में कोई ऐसा लड़ने वाला नहीं है जो मोर सामना कर सके। फिर अंगद के पास कहते हैं रावण, क्या? शिल्पी कर्म जानहि नल नीला, है कपि एक महाबलशीला। ये तो मिस्त्री काम जानथे, लेकिन एक झन हवय मोर नजर में केवल। रावण काखर पास कहे, अंगद के पास, केवल तोर दल में एक ही झन दिखत हे मोर नजर में। त कोन हे? है कपि एक महाबल शीला। एक जोन कपि जोन हे, उही कपि हवय तोर मन। मोर देखा हो। रावण कहे, अंगद पूछे कोन कपि हे? जेला तैं ताकत वाले कहाथस, तेन कोन कपि, तेला बता तो सुन लेतेन। रावण कहाथे, आवा प्रथम नगर जहि जारा, अउ सुनत वचन कह। आवा प्रथम नगर जहि जारा, अउ सुनत बचन कह बाली कुमारा। रावण जउन के मुख से कहाथे कि एक ही झन हवय, पूछे कोन हे भइया, एक झन हे तेनो ल बता देते। मोर दल में बाकी कोई है ही नहीं है, एक ही झन हे तेने ल बता, कोन हे वो? रावण बताए लगिस, का बतावत हे? आवा प्रथम नगर जहि जारा। अरे पहिली बार एक के झन कपि आय रिहिस बंदर, जेन हा मोर नगर ल जला दिस, लंकापुरी ल। रावण के मुख से सुने अंगद महाराज कि लंका ल जला दिस, उही हे ताकत वाले, मोर नजर में देखा। सुनत बचन कह बाली कुमारा। जब ये बचन ले सुनिस रावण द्वारा, तो आज जो है अंगद महाराज जो हे रावण ला कहे लगिस, का कहथे? सत्य बचन कहूँ निशिचर नाहै, साँच किसकिंध पुर दाहा। अंगद महाराज जो हे रावण ल फिर बोले कि हे रावण, मोला विश्वास नहीं जमत हे भइया। काबर विश्वास नहीं जमत हे? सत्य बचन कहूँ निशिचर नाहा, तैं झूठ मूठ मत बोल, सत्य बचन बोल, सही बता मोला। जेन तैं बोलत हस, आवा प्रथम नगर जहि जारा, पहिली बार आय रिहिस तेन मोर नगर ल जला दिस, ये तैं बोलत तेन हकीकत हे का? कि लबारी मारत हस? अंगद महाराज रावण ला कहे, झूठ थोड़े बोलत हस, लबारी थोड़े मारत हस, सत्य बता मोला। निशिचर नाहा, ए राक्षसों के राजा, तैं सत्य बात ला बोल मोला। मोला विश्वास नहीं जमत हे, कपि आय रिहिस कहिथस प्रथम, वो नगर ला जला दिस कहिथस, मोला विश्वास नहीं, तैं सत्य बात बता। साँचे वो किसकिंध पुर दाहा, सही बात हे का? तोर ये पूरी लंकापुरी जउन हे, एला दहन कर दे। बार बार अंगद महाराज जी रावण ला कहे, रावण नगर अल्प कपि दहही, सुनि अस बचन सत्य को कहही। अंगद महाराज जी जो है, जतका बोले रहे, तेकर उल्टा जो है, रावण शब्द से बोलत, कठोर शब्द से बोलत चले जाथे। अरे रावण नगर, ए रावण, तोर नगर, अरे भइया, तोर देखे तो देवता मन कांपत हे, हैं? ओला रहे बर जउन हे, ओला जगह खोजे ल पड़थे। कैलाश पर्वत ला तैं उठा देथस। एतका तोर भुजा में हे, दसो दिक्पाल जो हे तोर देखे कांपथे, तोर चले में पृथ्वी डगमगा जाथे। ये ताकत वाले हे, लेकिन मोला विश्वास नहीं जमत हे। काबर? रावण नगर दलपि कपि तहहीं। अरे रावण के नगर ला अल्प एक कपि जो हे दहन कर दिस, जला दिस। ये मोला विश्वास नहीं होवत हे। अंगद महाराज रावण ला कहे, सुनि अस बचन सत्य को कहही। अरे ये बचन ला कोनो सुन डरही, मैं सुनत हंव, सुनत, मैं ही विश्वास नहीं करत। अउ कोनो दूसर सुन डरही, ते तोर बात ला सत्य मानही। रावण के नगर ले एक झन बांदर जला के चल दिस कहिके अगर सुनही, अइसे ककरो गोठिया तो सत्य मानही ये बात ला? नहीं माने। सही बता, बात का हे? बोला, अउ अंगद महाराज जो हे, बार बार वही बात ला जो हे रावण के पास पेश करे।